कार्टून्स। आपन वंडर गर्ल पिंकी और ओकर दोस्त गोलू दोनों बहुत अच्छा दोस्त रहले। उनकर दोस्ती के चर्चा त हर जगह होत रहे। लेकिन आज ही का भइल? हम तोके बता रहल बानी, तू जोन कइलू गलत बा। अरे ऐसन का कर देनी हम? तो भूल गईला? आज तक हम हर बात तहरा बारे में सोचले बानी, लेकिन ई बार त तू गलत बाड़ू। आज पहला बार ऐसन भइल बा। छोड़ द, इतना बड़ का बात भइल? लेकिन तू हमके छोड़ के टिफिन खाई कैसे चल गईलू? हम तोके एक बार भी याद नहीं ने। अरे ऐसन बात नइखे, वो भी तो हमार दोस्त बाड़े। लेकिन तोके पता बा ना, तहार मम्मी के हाथ के डोसा हमके बहुत पसंद बा। तो कितना दिन बाद लइले बाड़ू और हमके देलू भी ना। अरे बाबा, लेकिन उनका भी तो हमार मम्मी के हाथ के डोसा पसंद बा। यही से चिंकी और गुड्डू हमके बुलवले रहले। अब बात बात में सारा डोसा खत्म हो गईल। उमे हमार का गलती? अब उहे लोग तहार दोस्त बा, ओकरे से बात करा। हमके तहरा से बात नहीं करे के बा। ऐसे थोड़े ना होखेला। अगला बार फिर से हम लेके आईब। हमके नहीं चाहिए अगला बेर। तू हमका छोड़ के कैसे चल गईलू? तू हमार अच्छा दोस्त देखे बाड़ू। बाय। इतना भी का अकड़ू बनल जा रहल बाड़ा? एक बार ना देनी त का बिगड़ गईल? आज तक बचपन से साथ में सब कुछ शेयर करत आइल बानी ना। उहे त आज का अलग बात भइल जे आज तरह के नया फ्रेंड्स याद आइली और पुराना दोस्त के भूल गईलू। अब छोड़ भी देना, काहे गुस्सा करत बाड़ा? कल ही तहरा खातिर टिफिन में डोसा लेके आईब। नहीं के चाही, हम जा रहल बानी। आज त ई दोनों में बहुत लड़ाई भइल रहे। दोनों इतना अच्छा बचपन के दोस्त, लेकिन एक छोटा सा मिसअंडरस्टैंडिंग की वजह से बहुत झगड़ गईल रहले दोनों और फुर करके अलग अलग बेंच पे बैठ गईले। गोलू पिछला वाला बेंच पे और पिंकी अगला वाला बेंच पे। अरे का भइल? तहार ता पिंकी के साथे इतना अच्छा बनेला, ता आज अलग का बैठल बाड़ा? छोड़ा ना, वो बहुत बेसी अकड़ू बाड़ी। अब ओकरा के नया दोस्त मिल गईली ना, तब पुराना दोस्त के याद रखी। छोड़ा ना, छोट से बात खातिर इतना झगड़ा काहे बना रहल बाड़ा? हमरा ई बारे में कोनो बात नहीं के करे की बा, और अगर तोहरा ई बारे में बात करे की बा त हम कोनो और जगह बैठ जा रहल बानी। तू तो बहुत ही गुस्सा बाड़ा। अच्छा ठीक बा, सॉरी। अभी पिंकी से हम कबो बात नहीं के करब। अरे पिंकी, का भइल? इतना गुस्सा में काहे बाड़ू? ई गोलू के बच्चा के त मजा चखावे के होखी, बहुत अकड़ू बन रहल बा। अरे इतना गुस्सा में काहे बाड़ू? का भइल? छोड़ा ना, हमके ई बारे में बात नहीं खे करे के। अब आगे से हम गोलू के साथ कबो बात ना करब। उनकर दोस्ती के किस्सा पूरा स्कूल में मशहूर रहे, लेकिन आज वो दोनों में लड़ाई हो गईल रहे। यही से वो एक दूसर से नाराज रहले, बात भी ना करत रहले। स्कूल से घर आवते ही दोनों ग्राउंड में खेले चल गईले, लेकिन वहाँ भी उनकर बहुत बड़ा झगड़ा भइल। अगर ये पिंकी एजा खेली त हम एजा नहीं के खेलब। अरे यार, अब तो दोनों के झगड़ा बंद करा। ना ना, अगर गोलू यहाँ होखी त हम भी घर जा रहल बानी। एक काम करल जाई, दोनों के अलग अलग टीम में बांट दिया जाई। एक होई पिंकी के टीम और दूसर होई गोलू के टीम। ठीक बा, चला टग ऑफ वॉर खेलल जाई। हाँ, ये बहुत बढ़िया रही। सब लोग टग ऑफ वॉर खेले में बिजी हो जाएले और पिंकी ओ में जीत जाएले। गोलू के और गुस्सा आ जाएला और वो गुस्सा से घर चल जाएला। ए गोलू और राजू के टीम हार गईले। दूसर दिन टीचर क्लास में आईली। वो फैंसी ड्रेस कंपटीशन के अनाउंसमेंट कैली। हेलो बच्चा लोग, तू लोग हमेशा पढ़ाई करेला है ना? तहार माइंड के रिफ्रेशमेंट मिली, यही से स्कूल में तू सब लोगन खातिर फैंसी ड्रेस कंपटीशन रखल गइल बा। अरे वाह, ई त बहुते अच्छा बात बा। पढ़ाई से छुट्टी।
आज सैटरडे बा और कल संडे। 2 दिन अच्छा से तैयारी करिहा और जौन जौन बच्चा पार्टिसिपेट करे के चाहत बा वो सारा बच्चा तैयार होके अइहा मंडे के। अनाउंसमेंट करके टीचर वहाँ से चल गईली और बच्चा सब एक दूसरा के साथ डिस्कस करे लगले। सारा और खुशी के माहौल हो गईल। सब लोग चर्चा करे लगले कि कौन कौन सा ड्रेस पहनी है। हम त भाई जो कर बनब सब लोगन के हंसाई। हम त बंडर गर्ल के ड्रेस पहनब और सबके सामने बहादुर बनब। हाँ, हम तब पायलट बनब और हवा में उड़ब। ओ, हम त मम्मी के साड़ी पहनब और मम्मी के एक्टिंग करब। पिंकी तू का बनबू? हमार कुछ डिसाइड नहीं खे। हम सोचा तानी कुछ। राजू पिछला बेंच पे आइल और गुमसुम बैठल गोलू से पूछे लागल। गोलू तू का बनबा? ना यार, हमके कुछ अच्छा नहीं खे लग रहल बा। हम ना करब पार्टिसिपेट। सब बच्चा लोग अलग अलग प्लान्स करत रहले, लेकिन गोलू और पिंकी दोनों एक दूसरा से नाराज। राजू फिर से सबके साथ ज्वाइन होखत पिंकी से पूछलस, का तोके पता बा गोलू इस कंपटीशन में हिस्सा नहीं खेले रहल बा? पिंकी के ई सुन के अजीब लागल। वो फौरन गोलू के पास आई और वो पूछलस, तू ही कंपटीशन में पार्टिसिपेट काहे नहीं खा करत गोलू? जब हमार सबसे अच्छा दोस्त रूठ के बैठल बाड़ी तो हमार मदद के करी? पिंकी हंस देलस और दोनों के फिर से दोस्ती हो गई। अरे बुद्धू, इतना भी कोनो झगड़ा करेला कि खुद के ही सैड फील होखे लागे? हमके माफ कर दा पिंकी। हम ऐसन बिहेव नहीं करे के चाहत रहनी, बाकी हमके बहुत गुस्सा आई। हमके भी माफ कर दी है गोलू। तू हमार सबसे अच्छा और प्यारा दोस्त बाड़ा और हमके तहरा के छोड़ के टिफिन खाए खातिर ना जाए के चाहत रहे। फाइनली तू एक्सेप्ट कर ले लू कि तहार गलती रहे। अच्छा बाबा, ठीक बा, गलती हमार रहे। अब ता मान जा, अब ता हंस। और ई सुन के दोनों ही हंसे लगले और कंपटीशन के तैयारी करे लगले। दोनों सोचे लगले कि गोलू खातिर कौन सा अच्छा ड्रेस बनाई। बतावा का बने के बाद तहरा हम तहर हेल्प करब। हमके कुछ समझ में नहीं के आ रहल बा, हम कहाँ बोली? कुछ यूनिक कर जाओ ना, कुछ अलग कर जाओ। बाकी यूनिक मतलब का? यूनिक के मतलब कुछ क्रिएटिविटी के भी मार्क ज्यादा मिली। हमके ऐसन लागता हमार सारा पुराना कपड़ा से हमने तहरा खातिर कुछ कपड़ा सिलल जाओ। फटल पुराना कपड़ा से? हाँ, फटल पुराना कपड़ा से हमने एगो नया ड्रेस बनाई। बाकी कौन तरह के ड्रेस? कुछ फैशन वाला जौन ट्रेंड में होखी। देखे तो के भी सबके लोग के मन करी कि कुछ ऐसा नहीं पहनी। अरे वाह पिंकी, ये तो बहुत मस्त आइडिया बा। आज शाम तहार घर पे हमने ड्रेस बनाई, ठीक बा? हाँ, हमार मम्मी भी हेल्प करी है। दोनों स्कूल छूटते ही पिंकी के घर आ गईले और फिर उ लोग रंग बिरंगा चमकीला कपड़ा से एगो बढ़िया ड्रेस तैयार कैले। अरे वाह, तू तो हीरो लागत बड़ा हीरो। ड्रेस पहन के गोलू कंपटीशन में गईल। अंदर ही अंदर वो बहुत घबरा गईल रहे। जैसे ही ओकर बारी आयल, वो स्टेज पे गईल और वो अपन स्पीच देलस। हेलो, हम बानी गोलू, तब फैशन ब्लॉगर। पुराना कपड़ा से हम नया कपड़ा बनेले बानी। रिसाइकल और रीयूज करल हमार नेचर के इकोसिस्टम के बचा के रखेला। थैंक यू। गोलू के इस सोच और विचार देख के जजेस बहुत खुश भइले और गोलू के फर्स्ट प्राइज मिल गई। प्राइज लेके गोलू बहुत खुशी के साथ नजर आवत रहे। जैसे ही पिंकी ओकरा दिखलस, वो दौड़ के ओकरा पास गई। थैंक यू सो मच पिंकी। अगर तू न रहतू तो हम आज जीत नहीं खी पैती। तू हमार बहुत सच्ची और प्यारी दोस्त बाड़ू। आज के बाद हम कबो भी तरह से झगड़ा नहीं खे करब। सिर्फ थैंक्स से काम ना होखी, हमके पार्टी भी देवे के पड़ी। फिर दोनों ही हंस पड़ले।
सब लोग गोलू खातिर ताली बजावत रहले। गोलू और पिंकी साथ में जीत के सेलिब्रेट कैले। For more such amazing and fun videos, please subscribe to Bunny Toons and press the bell icon.